तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया व्लॉग में। अभी सुबह के 7 बजने वाला है, सो के उठ चुके हन। अउ अब मोर भाई पुष्कर हा ट्यूशन जावत हे, ट्यूशन वाले छोड़े जाए लगी, तइसे लगत हे मोला। ये देख सकत हो, ट्यूशन जाए के तैयारी करत हे सुबह से उठ के। तो ट्यूशन जाए बर निकलत हवे ये हा। तो मैं नहीं जावत हूँ छोड़े बर, पापा छोड़े बर जावत हवे। तो के बजे छुट्टी होही तो ट्यूशन के? 8 बजे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज कोहरा बिकट छाए हवे। कैमरा में ज्यादा नहीं आत होही, पर हल्का फुल्का दिखत हवे। तो संगवारी हो, ठंडी दिन के नहीं, एक ठन बात मोला अच्छा नहीं लगे। का पता है? घर अंदर रहिबे नहीं, त एकदम ज्यादा ठंडी लगथे, अउ धूप में आबे, त एकदम ज्यादा गर्मी लगथे। अब हम का करना चाहिए, आप ही मन बताओ कमेंट में। तो संगवारी हो, मोला ज़्यादा अच्छा से तो व्लॉग बनाए नहीं आवे। जैसे कि आप मन जानत हो, मैं काली से व्लॉग बनाना चालू करे हवं, उतना अच्छा मोला व्लॉग बनाए नहीं आवे। अगर मोर से कोई गलती हो जाही, कोई भूल चूक हो जाही, त माफ़ कर दूहू ओला। तो संगवारी हो, मोला ना ऐसे अभी बोर लगत हे, कोन ला फोन लगाऊं कि सोचत हवं। तो संगवारी हो, छत में घूमे बर आए रहेन। वो देखो, मम्मी ह काकर मौसी सन बात करत होही ओहा, या फिर नानी सन करत होही, काकरो सन बात करत होही। संगवारी हो, कमेंट में बताहू, तुहर डहानी ठंडा कैसे हवे? मोला ऐसे लगथे कि ठंडा आजे बढ़िस होही, दूसरा दिन नहीं रहिस होही ज़्यादा ठंडा, आजे से तैसे लगथे। अउ संगवारी हो, तुमन धान लुवा रहे हो का? तुम्हर धान लुवा गे? हमर धान नहीं, अब्बड़ दिन के लुवा गे हेवे। फिर बीच में पानी गिर गया तो नहीं बेच पायन धान ला हमन ह। नहीं तो परन दिन के हमर टोकन हे धान बेचे के। तुम्हर धान कतेक पान हे संगवारी हो, बताहू। तो संगवारी हो, हमर नवागढ़ में नहीं, हर साल, मतलब मैं जब से नवागढ़ आया हूँ नहीं, तब से देखत हूँ नवागढ़ में हर साल ना गुरु घासीदास जयंती, सतनामी समाज के हरे गुरु घासीदास बाबा ह, सतनामी समाज के गुरु घासीदास जयंती के पंथी प्रतियोगिता राज्य स्तरीय होथे नवागढ़ में। बहुत दूर दूर से आदमी आथे पंथी प्रतियोगिता में अपन हिस्सा ले बर। संगवारी हो, यहू साल ना, मतलब 2022 में भी एकदम मस्त पंथी प्रतियोगिता होइस हवे। मैं ना सबसे आगे में बैठ के देखे हूँ, पूरा नाचा भी देखे हूँ, पंथी प्रतियोगिता ला भी देखे हूँ, बहुत अच्छा लगथे। आपो मन आके देखू। संगवारी हो, मैं अभी किचन में आ चुके हूँ। अभी मोला भूख लगत हे, बहुत भूख लगत हे। तो अभी बनने वाला है गाजर के हलवा, अउ अभी तो बनत हे, सब्जी बनत हे, बरी अउ आलू अउ चावल बनत हे। तो संगवारी हो, आप मन ला मैं एक जानकारी देवत हूँ। ये जानकारी कई झन के लिए फायदेमंद भी हो सकथे, कई झन के लिए नुकसानदायक भी हो सकथे, या फिर कोई झन ला कोई मतलब ही नहीं पड़े। बतात हूँ का हरे। पीएम किसान के ना संगवारी हो, पैसा आने वाला है 16वां किस्त। तो जिंकर जिंकर केवाईसी नहीं होय होही, ई केवाईसी, जाके नहीं ई केवाईसी करवा लिहू, अउ बैंक में ना आधार कार्ड से सीडिंग करवा लिहू, तभे पैसा आही। तो संगवारी हो, बैंक अकाउंट ला आधार कार्ड से अभी के समय में सीडिंग करवाना बहुत जरूरी है। अगर सीडिंग नहीं होही, तो गवर्नमेंट के जो भी पैसा आथे, स्कॉलरशिप आथे, पीएम किसान के पैसा आथे, या फिर जितना भी गवर्नमेंट से पैसा आथे, सब्सिडी वगैरह, गैस के भी सब्सिडी आथे, वो आना बंद हो जाही अगर सीडिंग नहीं रही त। तो जाके पहली सीडिंग करवा लो। तो संगवारी हो, मोला आपसे ना एक ठो सवाल पूछना है, कमेंट में आंसर दुहू ओकर, कमेंट में उत्तर दुहू। शीतकालीन छुट्टी, विंटर वेकेशन 2023 में के तारीख से लगही अउ के तारीख तक लगही, कमेंट में बताहू। तो संगवारी हो, आज के व्लॉग बर अतकेच। त आशा करत हूँ कि आज के व्लॉग आप मन ला पसंद आइस होही। अभी नया चालू करे हूँ इसे, जैसे कि त आप मन जानत हो सब ला। चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करू संगवारी हो, अउ कुछ सुझाव देना होही त कमेंट में भी दे सकत हो। ऐसने मया दुलार बना के रखे हो संगवारी हो। जय जोहार।